तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो मोर नया ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है संगवारी हो। तो कैसे हो आप मन ह, तेला कमेंट में बताहू संगवारी हो। अउ हमन अभी जात हन खेत। आप मन बैकग्राउंड ला देख के जान डरे होहू, खेत जात हन, गाँव जात हन। ऐसे ही कहूँ त तुमन पतिया जाहू का संगवारी हो, नहीं पतियाव ना। त बैकग्राउंड में दिखत हे खेत मन ह। त हमन ह अभी खेत जात हन, अउ मैं ह रेंगत रेंगत गोठियात हूँ ना संगवारी हो, त हफरासी असन लागत हे। अउ ए तरफ आप मन ला हरा हरा व्यू देखात हूँ, आप मन के दिल खुश हो जाही संगवारी हो देख के। त चलो देखात हूँ। तो देख सकथो संगवारी हो, ये दे हरा हरा व्यू, आप मन ह देखो, मस्त लगत हे ना। धान मन ये छोटे छोटे हो गए हे संगवारी हो, अउ पूरा ना पानी में रेलाए टाइप से हो गए हे। उठे बर थोड़ा समय लगही संगवारी हो एला। अउ रहर बोए बर जात हन संगवारी हो, देख सकथो, ये हे कुदारी अउ धमेला पकड़े हो। तेने संगवारी हो, हमन ह रहर बोए बर जात हन। रहर ह पूरा बोहा गे हे अउ फिर से बोवत हन संगवारी हो। अउ मुसवा मन भी खा दे हे। अउ ए तरफ देखो, बोए हावे बोवइया मन ह पूरा खा दे हे संगवारी हो। डबल बोए के हो गए, बड़ा कच्छीते रहे हन मस्त तरीका से, लेकिन सब रहर बोहा गे एकदम पूरा नुकसान। ए तरफ धान देखो, पूरा अच्छा से जागे रहिस हे, तेमन ह पूरा रेला गे हे, पातर हो गे हे संगवारी हो। सबके धान मन रेला रेला के पानी में। त आप मन चलो ब्लॉग में बने रहो, कंटिन्यू करथन आज की ब्लॉगिंग ला। त आप मन ह लाइक सब्सक्राइब नी करो संगवारी हो, लाइक सब्सक्राइब कर दे करो। अउ मोर मिस्टर जी वहाँ कर अघवा गे हे, अब्बड़ दूर हेबे, आप मन ला दिखत भी नहीं होही जी। तो चलो कंटिन्यू ब्लॉग में बने रहो संगवारी हो। तो संगवारी हो, देख सकथो हमन ह खेत में पहुंच गए हन अउ हमर खेत के हाल चाल देखो संगवारी हो, हाल बेहाल हे। देख तो धान मन ह पूरा रेला गे हे एकदम से, अउ ना मेड़ के माटी मन ह पूरा ना खेत में आ गे हे। पूरा देख सकथो हमर खेत के हेला भंग भंगहा सन दिखत हे धान मन ह। अच्छा जागे रहिस संगवारी हो, लेकिन ना पूरा पानी में ये हो गे। अउ पूरा ना मेड़ के माटी मन ह खेत में चल दे। अउ ये ह ना आके रहर बोए चालू हो गे। अउ मैं ह खाए नहीं रहे हूँ, बिना खाए आए रहे हूँ। त ये दे रोटी खाहूँ, ये दे खपुरी रोटी। त चलो संगवारी हो, हमन ह भी रोटी खाथन मस्त तरीका से। काम के न काज के, दुश्मन अनाज के। लेकिन कमाहूँ भाई, अभी कमाहूँ। मस्त लगे सब्जी, मुनगा सब्जी। तो चलो, चलो संगवारी हो, ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, देख सकथो, मैं इसने रेंगत हूँ, एला बोहा दे हूँ। काबर ये मोर बाई ए। मुड़े पटक तो सही में डाले तो। तो संगवारी हो, हमर रहेर ह बोआ गे हे। अब जागही कि नी जागे, तेला नी जान सकन। जागना चाहिए कथन। जागही त बोबो। हाव। नी जागही ते अउ बोबो, भले सावन सिरा जाए। अभी सावन चलत हे। त ये दे, मेड़ मन कइसे हो गे संगवारी हो, देख सकथो आप मन ह। अउ आप मन के खेत मन ह अइसने हो गे हे का, तेला कमेंट करके बताहू। अउ ये जगह पूरा ना काप जमा हो गे रहिस हे ये जगह, त पूरा धान ह मर गे हे, गल गे हे। ये दे, रहर बोआ गे हे। अउ धान मन कुछ इस प्रकार के हे। ये दे, ये गंगा दीदी घर के हे। पूरा ये दे, वहाँ का डबरा हे, करेच के जागे नइ हे। अउ एकर भी डबरा हरे हे बर ना, इकर धान बने दिखत संगवारी हो। अउ हमर धान ह थोड़ा से ये हे, कमजोरहा हे। अउ इकर ला देखो, होशियार घर के ला। त संगवारी हो, देखो ये दे, इसने कोई पेड़ जगोही संगवारी हो, ये दे। त ये देख सकथो, ये हरे बड़े पापा मन के खेत, तेला रेगहा दे हावे। ये दे, काकर खेत हे? उकर हरे का निन्नी घर के? अति बरो रेंगत हे। अब मैं कैमरा पकड़े हूँ अउ कैमरा ल कभू नी धरे संगवारी हो, नी बनाओ कथे, मैं बनात हूँ। ये तरफ में है, ये दे, रेंगत हूँ। अब्बड़ थकासी लाग गे हे। त संगवारी हो, देख सकथो, हमन हा खातू छिते बर जात हन संगवारी हो, इल्लिक बिल्लिक बोह डारथों मैं हा। त कल के वीडियो ह ना कम मिनट के बने रहिस, ओकर सेती कंटिन्यू कर देथों ये ब्लॉग ला। ऐसे करके ना आज फिर से उहीच में डालहूँ संगवारी हो, फिर नया ब्लॉग बनही। त मोर ब्लॉगिंग कइसे लगथे तेला कमेंट में आप मन बताओ नहीं संगवारी हो, त आप मन हा प्रोत्साहन करे करो, तब तो डेली ब्लॉग लेके आहूँ आप मन के लिए। त आप मन हा एकदम अफरासी लागत हे। त अभी ना संगवारी हो, पानी कांजी नहीं गिरे हे ना, ओकर वजह सूखा सूखा हे। त बढ़िया छो जात खातू छीते बर। अउ ना पानी गिरे रहतिस त चिखल चिखल गिर गिर के जाथे संगवारी हो, कई झन मन खातू छीते बर। ए तरफ बोरी दे खातू के, मोर ह कम हे संगवारी हो, अउ सिन्हा जी के ना बहुत अकन हे, भाग कर चल दे हे। तो चलो आप मन हा ब्लॉग में बने रहो कंटिन्यू, अउ लाइक सब्सक्राइब जे मन नी करे हो ते मन हा कर लूहू। जे झन देखथो ना संगवारी हो ते झन लाइक सब्सक्राइब कर दे करो, अउ कुछ कमेंट कर दे करो, मस्त लगथे। एती बर ना उहीच वाला खेत में जावत हवन, जिहाँ काली रहर बोहन ते वाला में। आज बाजार भी हे संगवारी हो, तो ना बाजार के काम ला सुबह ल करे हवन, अउ खातू छीतना हे ऐसे करके। काली जुवार ना शनिचर हरे, आज शुक्रवार हरे, त शनिवार के ना ओ तरफ ओ खेत डहन छीतबो, तहन हो जही। तहन चाले बर बनिहार लहूँ संगवारी हो, मौसी मन ला कहूँ। अगर रोपा जात होही त दूसरा मन ला कहे लागही संगवारी हो, चांदा पारा के, हमर पारा के मन ह सब रोपा जावत हे। अभी रोपा चलत हे ना, त उतना ज्यादा बनिहार नहीं मिले। रोपा सिराही ना, ओकर बाद अब्बड़ झन बनिहार मिलही। अउ सब रोपा म जात तेकर सेती ना, काकरो काम एद नी होत हे, कन्हो डहन बनिहार नी दिखत हे बे, सब रोपच में जात हे संगवारी हो। अउ मोला तो रोपा लगा नी आए, ओकर सेती ना मैं नहीं जाऊँ। अउ हमर घर काम भी हो जाथे संगवारी हो, सिलाई के भी रथे मोर काम, ओकर वजह से नहीं जाऊँ। कुछ कुछ ना मैं सिलाई में कमा डरथों। अब थैला वाले आत हे संगवारी हो, त थैला सिलहूँ, आप मन ला देखाहूँ, ठीक है। त मोर चैनल ला लाइक सब्सक्राइब कर दू संगवारी हो, प्यारा प्यारा कमेंट कर दू, ठीक है। एक झन भाई ह रितेश कथे, ते ह बिल्कुल कमेंट करथे, कुछ भी रहय, बढ़िया लगथे। अइसने करे कर भाई कमेंट, मस्त लगथे। कुछ भी रिएक्शन देथे भाई, मतलब अपन वीडियो ल देखथे डेली मोर। अउ कहाँ कहाँ से मोर वीडियो ल देखथो, तेला कमेंट में बताहू संगवारी हो आप मन ह। लाइव जाथो ना, त लाइव में दूर दूर से जुड़थे, झारखंड, अइसने दूर दूर से जुड़े रथे संगवारी हो लाइव में। आज शाम किन जुड़हूँ, त आप मन ह आहू संगवारी हो लाइव में, ठीक है। तो चलो ब्लॉग में बने रहो। ते संगवारी हो, देख सकथो, ये दे मुसवा ह खा डरे हे पूरा। कालीच बो हन, अउ आज बर ये दे पूरा खा डरे हे, निकाल निकाल के। आप मन ला अउ देखात हूँ, ए तरफ ये दे पूरा निकाल डरे हे। देखिए पूरा, ये दे पूरा एल तोप के गे रहेन संगवारी हो, पूरा उघार डरे हे, खा डरे हे। कई ठन के छिलका मन पड़े पड़े हे। ये दे, हमें खातू अमराए बर आ रहे हैं। मुसवा मरे अइसे लगथे, बस सही से। ये मरे हे। संगवारी हो, देख सकथो, ये दे, ये लागत गला ह। त ना, ओहा खातू छीते बर जात हे, ए मेर डहन ले अइसे ठाड़ छीतहूँ, अइसे ही के, अइसे लंबा छीतही संगवारी हो। दे छीतत हे, आप मन ला जूम करके दिखात हूँ। वो धुरिया में हे संगवारी हो, तेकर वजह से ना मैं ब्लॉगिंग करत हूँ एकर। अउ सामने में रथे ना, त गारी देथे। देखो कइसे छीतत हे। आप मन ला अउ जूम करके दिखात हूँ, ठीक है। ऐसे तो तीर में रथे त ब्लॉगिंग नहीं करूँ ओकर। मोबाइल अब्बड़ हिलथे संगवारी हो मोर। तो संगवारी हो, हमर वीडियो इतने तक रहिस हे, अउ कइसे लगिस हे आज के वीडियो, तेला कमेंट करके बताओ संगवारी हो आज के ब्लॉग। तो चलो नेक्स्ट ब्लॉग वीडियो में मिलथन।